वो मैं ये कह रहा था कि अगर आपने हमारा चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करा तो अब भी कर दो, नहीं तो बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे। Presented by N. Kumar Gupta. बरसा मेला गलबा मेला दर्शन करेला मन तरसता। राजा सोन बरसा मेला गलबा मेला दर्शन करेला मन तरसता। राजा सोन बरसा मेला गलबा मेला दर्शन करेला मन तरसता। रिकॉर्डिंग स्टूडियो राजा सोनवर्षा माई के महिमा सैया बहुत महान बा दर्शन करे लबत जहान बा। रोजे रोजे करनी सैया तैयारी तोहरे कारण पर रोज लाचारी माई के महिमा सैया बहुत महान बा दर्शन करे लबत जहान बा। रोजे रोजे करनी सैया तैयारी तोहरे कारण पड़े रोज लाचारी करेला दर्शन माई के बेटा देख सजनिए में हो राजा सुन बरसा में लागल बा मेला दर्शन करेला मन हरसता। राजा सुन बरसा में लागल बा मेला दर्शन करेला मन हरसता। राजा सुन बरसा में लागल बा राइटर विकास राम नीतीश के संग हो चाहता रे राहुल संजीव माई के शरण हो। सूरज हिंदुस्तानी तो के कुछो न बुझाला माई के शरण हो हमारा रोज पूजाला राइटर विकास राम नीतीश के संग हो चाहता रे राहुल संजीव माई के शरण हो। सूरज हिंदुस्तानी तो के कुछो न बुझाला माई के शरण देख रोज पूजाला। माई के दर पहर जाके सैया पूजा करे के मन करता। राजा सुन